संगवारी हो, 8 नवंबर के आने वाला है लव दीवाना। त पिक्चर ला देखे ला झन भूलू, लव दीवाना ला। ठीक। जय जोहार, जय छत्तीसगढ़। 8 नवंबर के न्यू फिल्म आवत हे लव दीवाना, देखे बर आहू, झन भुलाहू। सब संगवारी मन ला निवेदन हे, देखे बर जरूर जरूर आहू। झारा झारा नेवता हे आप मन ला सब झन। सीजी नरेश चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। सब झन ए वीडियो के मजा लेवा। जितना नया नया वीडियो आथे, सब्सक्राइब करो तो नया नया वीडियो तो जरूर मिलही, तो सब सब्सक्राइब करो यार। धन्यवाद, धन्यवाद, thank you. Naresh YouTube channel ला सब्सक्राइब करो। अउ चैनल ला आगे बढ़ाओ, देखते रहो, मजा लेव। हमर भाई के सीजी नरेश के भैया हे दे, एकर से मिल लो, ठीक है। वीडियो बनाते रहते भैया हमर मन के टिकटॉक के। चलो ठीक है, धन्यवाद, जय जोहार। सीजी नरेश यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करो। अरे यार। 8 नवंबर को लव दीवाना देखे बर जरूर आओ। धन्यवाद। धन्यवाद। चलो। 8 नवंबर को बहुत जबरदस्त धमाकेदार फिल्म आने वाला है, लव दीवाना। अवइया 8 नवंबर के अभी हमर अउ एक छत्तीसगढ़ी मूवी आत हे, लव दीवाना, दिलेश भैया के मूवी हे, तो आप मन देखे बर झन भुलाहू, पिक्चर ला आहू देखे बर, अउ हाउसफुल हमन ला करना है, ठीक। आप सब्बो झन ला झारा झारा नेवता हे, 8 नवंबर के लव दीवाना देखे बर झन भुलाहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सबले पहली, सबले तेज, आप मन देखत हो सीजी नरेश। जय राम संगवारी हो, आप मन ला 8 नवंबर को देखे ला जाना है लव दीवाना। 8 नवंबर के देखे बर झन भुलाहू लव दीवाना। जय जोहार संगवारी हो। जय जोहार। जैसे कि आप मन जानता हो कि मैं अभी विराज सोना के साथ वीडियो बनाओं गरीब संगी करके, जेकर अच्छा रिस्पॉन्स मिलत हे हमला। एक दिन में तकरीबन 1500 व्यू मिल चुके हैं। तो आप मन सपोर्ट बनाए रखू, आप मन बर नया नया छत्तीसगढ़ी के शॉर्ट वीडियो लात रहबो हमन मन ह। और नया वीडियो भी बहुत जल्दी मिली, गैंगस्टर के रूप में मिली, जेमे रायपुर के गैंगिंग के बारे में दिखाया जाही, लव स्टोरी दिखाया जाही, और प्लस जो हमर सोशल से रहथे, सामाजिक मुद्दा रहथे, ओकर से रिलेटेड हमन वीडियो बनाथन। और बहुत जल्द आप मन ल मिली। और जो हमर भाई सीजी नरेश के चैनल है, ओला सब्सक्राइब करो, लाइक करो और बेल घंटा दबाओ और नया नया वीडियो के लाभ उठाओ। और जैसे कि आप मन जानत हो, हमर 8 नवंबर के दिलेश साहू भाई के लव दीवाना आवत हे। प्लीज, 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 सब झन लव दीवाना। सब झन बोलो नहीं। लव दीवाना आवत हे। दिलेश भाई के बॉडी भी बहुत अच्छा है, एक्टिंग भी बहुत अच्छा है। तो पिक्चर ला देखे ला आप मन सब्बो झन जाहू।